अस्सलाम वालेकुम दोस्तों, आवां शाद खोसो ऐं अवां ॾिसी रहिया आहियो शाद खोसो व्लॉग यूट्यूब चैनल। अॼु जी हिन वीडियो में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे ख़ुशि आमदीद। दोस्तों, अॼु बहितरीनु रिव्यू करण वारा आहियूं, ख़ासि करे रियासत ऐं पंजावेरी ऐं पापनगर ड्रामे जे मुताबिक़। अॼु जेको रिव्यू आहे इन टिनी ड्रामनि ते ज़बरदस्त जेको आहे न रिव्यू कंदासीं ऐं सभिनी दोस्तनि खे अर्ज़ु कंदुसि जेका अॼु जी अपडेट आहे तव्हां सभिनी लाइ हिकु बहितरीनु अपडेट आहे। हिन वीडियो खे अगरि तव्हां मिस कयो त तव्हां सभु कुझु मिस करे छॾियो। दोस्तों, तव्हांजो घणो टाइम वेस्ट मां न कंदुसि, नंढड़ी वीडियो मुख़्तसर वीडियो आहे ऐं सभिनी दोस्तनि खे अर्ज़ु कंदुसि त शाहिद खोसो व्लॉग यूट्यूब चैनल खे अगरि तव्हां सब्सक्राइब न कयूं वेठा आहियो त हिन खे बि सब्सक्राइब, लाइक ऐं शेयर ज़रूरु करे छॾींदा। हिन चैनल ते अव्हांखे सुठे में सुठा नवे ड्रामनि जा रिव्यू मिलंदा रहंदा ऐं बर वक़्तु मिलंदा रहंदा। दोस्तों, सभिनी दोस्तनि खे मां पहिरियों इहो पुछंदुसि सभिनी दोस्तनि खां त बरसाति जो हाल अहिवाल ॾियो, तव्हां ॾे बरसाति जो हाल अहिवाल छा आहे। बाक़ी असां सखर एरिया में अॼु 10 तारीख़ ते बरसाति ख़तमु थी चुकी आहे। अॼु राति खां वठी बरसाति मतिलबु साफ़ु थी वियो आहे। आसमान मथे झुड़ाली मुलाड़ी थोरी आहे, थोरो घणो झुड़, बाक़ी मौसम क्लियर थी चुको आहे। ऐं तव्हां ॾे हालात छा आहिनि, बाक़ी हिते पाणी बीठो आहे हिन टाइम बरसाति जो, ऐं तव्हां वटि कहिड़ो हाल अहिवाल आहिनि इहे ज़रूरु कमेंट सेक्शन में लिखिजो। हाणे हलूं था पंहिंजे ड्रामे जी अपडेट जी तरफ़। दोस्तों, पहिरियों त पापनगर ड्रामो जेको हली रहियो आहे इन जा अचण वारा एपिसोड त ज़बरदस्त थियण वारा आहिनि। हिन हफ़्ते में 2 एपिसोड आया मिला जे करे, ऐं टियों एपिसोड न हली सघियो। उहे हफ़्ते में 3 एपिसोड हलंदा आहिनि, तव्हांखे ख़बर आहे पापनगर ड्रामे जा। ऐं पापनगर ड्रामो काफ़ी दोस्तों जो कमेंट इहे अचनि था त यार ख़ासि को मज़ो न आहे रहियो। असल में हिन में मार धाड़ न पई ॾेखारी वञे, बाक़ी नूरल सां जुठ बलाज ख़ान ज़रूरु कंदो। जेको वाइदो ॾिनो मल्हार खे छॾाए ॾियण जो, इहो न पूरो न कंदो। इहो वॾो बेशनी आहे। बलाज ख़ान इहो वाइदो पूरो न कंदो ऐं मल्हार ख़ान जो मेन दुश्मन आहे उनखे कीअं उहो छॾाईंदो। इहा जेकी आहे न नूरल खे पोइ अफ़सोस थींदो इन शइ ते त मां राबेल खे मिठ वारनि खे जेको जवाबु ॾिनो आहे उनजी दिलि ॾुखाई आहे, सुठो न कयो आहे। पोइ नूरल खे इन शइ जो अहसासु थींदो। फ़िलहालु हू पंहिंजे पुट जी मोहबत में सभु रिश्ता वाइदा विसारे वेठो आहे। ऐं बाक़ी ॿी ॻाल्हि, रियासत जी जेका ऐं पंजाबी ड्रामे जी जेका शूटिंग आहे मुंहिंजे ख़्याल में हाणे स्टार्ट थी वेंदी। हाणे दोस्तों मौसम क्लियर थी वियो आहे ऐं खजूर साहिबु 10 तारीख़ जो चयो हुयो, अॼु 10 तारीख़ बि आहे। तव्हां वीडियो 10 या 11 तारीख़ ते मुंहिंजी ॾिसी रहिया हूंदव। ऐं हाणे उते मौसम जीअं जीअं गप गारो ख़तमु थींदो, बक़ाया अॻिते शूटिंग स्टार्ट थी वेंदी ऐं उनखे फाइनल कयो वेंदो। कुझु ॾींहं शूटिंग पोइ ज़रूरु थींदी आहे बरसातुनि में मौसम जे करे, इहो हक़ीक़त आहे। दोस्तों, मौसम क्लियर हूंदो त अदाकार अचण वञण में परे खां अदाकार ईंदा आहिनि, उन्हनि जो रिहाइश जो मसइलो हूंदो आहे, खाधे पीते जो मसइलो हूंदो आहे। ऐं वरी अहिड़ी बरसाति में गपगारे में शूटिंग कीअं थींदी, इहे अदाकार वीचारा तिरकी किथे न किथे किरी पवंदा, पोइ ड्रामे जो मज़ो ई हलियो वेंदो। इन जे करे क्लियर मौसम में ई शूटिंग ओके थींदी आहे सभु ड्रामनि जी। ऐं हाणे जल्द तमामु इहा फाइनल थी वेंदी शूटिंग, इहो तव्हांखे मां ॿुधायां। ऐं इन्हनि खे अॻिते क्लियर कयो वेंदो, कोशिशि कई वेंदी ॿिन्ही डायरेक्टरनि खजू साहब ऐं असगर अली चौधरी जी तरफ़ां त जल्द फाइनल कयूं। पहिरियों हिकु हिकु स्पेल उन्हनि जा टीज़र जारी कयूं, पोइ ॿियो स्पेल शूट कयो वञे, उन्हनि जी इहा ई कोशिशि हूंदी। कल्ह काफ़ी दोस्तनि लिखियो पंहिंजे इलाइक़नि जे मौसम जे बारे में, अदा असांजे इलाइक़े में हेड़ी मौसम आहे, हेतिरी तबाही आई आहे। उन्हनि जे लाइ अफ़सोस कंदुसि, वाक़ई बरसाति हिते बि तबाही मचायो हुई असां वटि, पाणी अञा ताईं बीठो आहे। कल्ह रोड़ी में वाक़ियो थियो हुयो, भित किरी पई हिकिड़ी बरसाति जे करे, काफ़ी नंढड़ा ॿार शहीद थी विया। इहो वाक़ियो तव्हां ॾिठो हूंदो। रोड़ी असांजी क़रीब आहे, बिल्कुलु असांजे वेझो आहे। इहो वाक़ियो हिते थियो आहे, कंहिं ॿिए जाइ ते बि वाक़िया अहिड़ा थिया हूंदा, अलाह माफ़ी ॾे। बरसाति खैरी हुजे, अनखैरी न हुजे, रहमत हुजे, ज़हमत न हुजे। दोस्तों, वीडियो पोइ पंहिंजी पुॼाणी ते लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूरु कंदा, फॉलो कंदा पेज खे ऐं चैनल खे सब्सक्राइब कंदा, ऐं अॻिते जेतिरो थी सघे हिन खे शेयर कंदा, सुठा कमेंट कंदा। मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। अल्लाह हाफ़िज़।